कना काई विये रे, नसीबेरो खेळ भिया, कुण किये रे? जन्मो जको मरच प्राणी, गर्व कसेरो करच। जे भी ये भूतले पर या धरती पर या जन्मेन आये होच, मृत्यु अटळ छ। आया वैसा गया राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे पग पड़ी जंजीर। आयो वसो चलोगो रावण विय। हा, हा। मोठ मोठे बादशाह तेसिक जन्मेन आये, कोकणा धरती परती आतेती चलेगे। तम हम काई छा, पण तम हम भी एक दन जायवाळ। जायच वाळ छा। वोर सारू मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले ना दूज बार। वा, वा। एक बार तरुवर से पत्ता टूटा, हा, फेर से न लगे डाल। डाल। झाडे लारे एक पान तुटगो, पुन्हा जुटेनी, वसोज मनक्यार आयुष्यमेरो एक श्वास चलोगो, पुन्हा वो तो जुटेनी। करताणी केर छ की मनक्यार जन्म मळोच, कतीतरी मनक्या सरीको जीवन जगेरो काम करा। करताणी सभासार जीवे लार झाड फुटे लार काळ वाटे पर मोठो अन बिन मळी असी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। अन बिन मळी असी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। ए सभासार जीवे लार झाड फुटे लार काळ वाटे पर मोठो। ए याडी बाप तारणार वजी बाळा। तीर तो नाक मेले जाळा। काल पान तारी हवा डूब जाय तार नावा। फुटा जाय रे तुवरी पाळा। ए हे मारे लागू तू खिदो मारो मारो। ए हा, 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 बोला। ध्यानेती देख भिया कुण याद केरो। ए भिया चल। सारी भरमेर पुडी मात नाक ये मुडी। ए। टूट जाया बोडी यारो मारा। संसार जीवे लार जाळ पुठे लार काळ वाटे प बेटोच। मान वेन मळी अशी घडी। पुन्हा जन्म छेनी जगजोडी। पुन्हा जन्म छेनी जगजोडी। ये जीवनेर माई ईज घडी सोने सरीक छ जे जन्मेन आये छा। वा, वा। पुन्हा एक प्रकारेरो हा, हा। भोटो आणू छेनी। वोर सारू साधू संत के लागेच की बाबा रे, जीवन खूब अनमोल किमतेर छ। बाप दादा केला, एक लाल रे धरतीरो मोल वच। आणि जीव वो लालेर सुद्धा परलो छ। एक लाल धरतीर मोल वच आणि जीव वो लालेर सुद्धा परलो छ। अतरा अनमोल किमतेरो, जेर किम्मत छेनी असो ई जीव। जीव छ। करताणी मरे लगू किदो भिया तू मारो मारो। अरे बाबा। ध्यानेती देख वेंडो कुण यात केरो। आवा। सारी भरमेर पुडी मात नाके मुडी। आहा। तुट जाय कोडी यारो माळ। पुटे लार काळ वाटे प बेटो छ। मान वेन मळी असी घडी रे। पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। आपणो खेळ एक वेगळोच, आपणे मने सरीको आत धरती पर या वेनी। काही वेनी, केन वाटच मरेर छ। आपण मरणू अटळ छ। केन वाटच लटा धोळे वेचाय। वेच रे छ। केन वाटच दात पडीचाय। पड रे छ। इच्छार विरोधेम वात वेरी छ। वेरी छ। म्हणजे ई शरीर आपणो छेनी, आपणो रेतो तो आपणेन पटो वसो आयर माई बदल हा, करते आपण। वेतो, पण आपणो आत चालेनी। काहीच छेनी। मनक्या 10-10 सालेर हिशोब करच। हा। मनक्या कच आंगेर साल छोरार वाया करूचू, वोर आंगेर साल वो जमीन वकरीज वु लेलूचू। हा। वोर आंगेर साल दुसरो छोरा नोकरीन लाग जावच। 3 सालेर हिशोब करच। अन मोत कच बाबा तू मोटरसायकले बेसन फक्त बस स्टँडे पाजो। भार तो निकळ, तार गजांडी पकडू। तार प्रोग्राम रबाऊ। सोपा छे। आपण 4-4 सालेर हिशोब कराचा अन 15 मिनिटेर माई आपणो आपणो काम करना कर। प्रोग्राम वेजावच। आपण 10-10 सालेती सजावचा आणि मौत आवच आणि एक एक क्षणेर माई सारी सत्यानाश करन मेलदच। हाव रे। पण वोर सारू जतलक जे शरीरेम हालचाल छ, वतलक जीवनेन किंमत देर काम करो। किंमत दो। किंमत कळान लेलो। वा रे बाबा। येर किंमत कळच कना? हा। मनक्या रोडेती जारो when accident May बच जावच। हा, जना। जना येर किंमत कळ जावच। मनक्या खेतेम जारो वे, दोई पगेर वचेन मोटो साप निकळ जाणू, आपण बचणू। जना कळच जीवनेर किंमत। मनक्या दवाखानेर माई रेणू, 15-20 दन ऍडमिट रेणू, हा। मुंडेलार ऑक्सिजन मास्क रेणू आणि आपसेवाळ आणून काचेमेन टाटा करणू। हा, टाटा करच लोक। बचीस तो आयस कच। आणि तो मसाण खाईच तया। हा। ये वात जीवनेर किंमत कळाय सरू आवच। हावा। आणि ये वातेर माई जीवनेर किंमत कळतानी आपणे स्वभावे माई, बोली माई, भाषा माई फरक पडी जाय वोर सरू जीवन छ करतानी। ओ हो, जीवनेर माई कना काई विय रे, जीवनेर माई कना काई विय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। ओ जीवनेर माई कना, जीवनेर माई कना काई विय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। केरी कन भिया आत पिसा छ बेधुंद, तरी वोन मळेनी छ खरो ई आनंद। ये, बोल चाल शाबास। पिसाती आनंद मोल, पिसाती आनंद मोल कुण लिय रे। नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। ए भिया, चाला एवढी। सोनेरी पलंगारन नींद आयेनी, काटा भाटा माई नींद आव केनी केनी। ए, वा, वा। सोनेरी पलंगरेन नींद आयेनी, काटा भाटा माई नींद आव केनी केनी। जेरो जसो कर्म आत, जेरो जसो कर्म आत, भुजविय रे। नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। चाला। केरी घर पकरो छ पंच पकवान, केनी कोळ भर बाटी मळेनी खायेन। बोला। केरी घर पकरो छ पंच पकवान, केनी कोळ भर बाटी मळेनी खायेन। जेल क दिनो देवा, जेल क दिनो देवा, भुजविय रे। नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। ओ जीवनेर माई कना काई विय रे। आवा। नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। हा, केरी कन भिया आत पिसा छ बेधुंद, तरी वोन मळेनी छ खरो ई आनंद। वाह। पिसाती आनंद मोल कुण लिय रे। आहा। नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। सोनेरी पलंगरेन नींद आयेनी, काटा भाटा माई नींद आव केनी केनी। वाह। जेरो जसो कर्म आत उजविय रे। आहा। नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। हा, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। कुण किय? सोनेर पलंग छ पण नींद आयेनी। आवा। कोई कोई छेळी चरायन जावच न एखादी झाडे हेट नागेटीर माई 2-3 घंटा नींद लेलच। हा। केनी केनी सोनेर पलंग छ, 5 हातेर गादी छ, पण पाकती बदले बदले रात निकळ जारी। हावा। विनाकारण छेनी। छे। काहीतरी कारण छ। कारण, कारण। केरी कन पिसा छ बेधुंद, तरी वोन मळेनी छ खरो ई आनंद। वा रे। पिसा बेधुंद छ। हा वा। पिसा भक्कम। बेधुंद छ, पण येन खायन आवडच मिठो। हा, हा। पण खातू कोनी यारो। जमेनी। मिठो खायर आवडच, पण खायर जमरो कोनी। जमरो कोनी। ईज प्रॉब्लेम छ आतेशी। अनुज व्यवहार। आपले मनेरो कारभार चालेनी। काहीच चालेनी आतेशी। वरसारू केरच की भिया, केरी घर पकरोज पंच पकवान। वा, वा। केनी कोळ भर बाटी मळेनी खायेन। जेल कदीनो देवा उजबी रे। आहा। नशीबेरो खेळ वेंडो। कुण किय रे? कसे कसेरो करिया गुमान। ई जीवडा धुडे समान। वा, वा। ई दुनिया सपने समान। कोई खाव शिरा आत, कोई खाव पुरी, ई तो रीत छ ये जिंदगीरी। कोई देखो भिकारी कन जान। ई जीवडा धुडे समान। हो कोई बंधाव महल न माडी, वा। केनी रेन छेनी फाट झुपडी। कोई बेठो चांदा पर जान। ई दुनिया सपने समान। ई जीवडा धुडे समान। कोई महल बंधारो, कोई माडी बंधारो, केनी रेन झुपडी छेनी, कोई बादशाह धरती पर रो कोनी, चांदा पर जायेर प्रयत्न। हावा। जीवनेर खेळ छ। खेळ छ महाराज। ई हा, हा। जीवन छ भिया करतानी किसी के झोली फूल भरे है, किसी के झोली कांटे। कोई कारण होगा। कोई कारण होगा। काहीतरी कारण छ। कारणाशिवाय काही छे। 3 एकर जमीनेम एक मनक्या 3 लाखेर माल लेरो छ, एक मनक्या 1 लाख रुपयार माल ले सारू तरसरो छ। हा, हा। 3च एकर जमीन छ। हाव नी। शेजारेम जमीन छ। पण एक 3 लाखेर माल लच, एक 1 लाख रुपया माले सारू तरसरो छ, काही न काही कारण छ। कारण। एक तो जमीनेम दोष विय, हा। नाही तर खेती करेर पद्धतेम दोष विय। अरे वा। काही न काही कारण छ। कारण। पण ये जीवनेर मा एक मनक्या कलेक्टर छ, एक डॉक्टर छ आणि एक रेल्वे स्टेशने भीक मांगरो छ। हा, हा। काही न काही कारण छ, विना कारण छेनी। छे। नाग भी डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान, चिट्ठी से भी मिट सकता है किसी का नामो निशान रे। कोई कारण होगा, कोई कारण होगा, हाँ, कोई कारण होगा, कोई कारण होगा। केनी केनी साप दंश करनाकच पण ऊ बच जावच, केनी केनी किडी खटकाच मर जावच। हा। काही न काही कारण छ, विना कारण छे। छेनी। छ काही? छे महाराज। काही न काही कारण छ भिया। ओरसारू केर छ की जीवनेर मा एक प्रकारेरो काहीच कोनी करेरो, आपणे कनेती केरी मन न दुख। बस। बस यात्री वात रेते चला, आपण आता जपी बण सकानी, तपी बण सकानी, पण आचो मनक्या बणनो आपणो। बस, बस। हा, प्रेम, प्रेम। खुदा इस खोज में न उलझे।